अस्सलाम वालेकुम। अजमल जामी ऑफिशियल में खाक सर आपको खुश आमदीद कहता है। मेहरबानी मोहब्बत चैनल सब्सक्राइब कर लें, टली वाला बटन दबा लें ताकि वीडियोस की नोटिफिकेशंस आप तक पहुंचते रहें। हबीब अकरम साहब मेरे साथ तशरीफ़ रखते हैं। हम दोनों अभी टीम के साथ इस्लामाबाद शहर का एक भरपूर जायज़ा लेके आए हैं। डी चौक तक भी पहुँचे, वहाँ भी देखी सूरत हाल। तो खुलासा ये है कि PTI के वर्कर्स सपोर्टर्स तमाम तर रुकावटों को अबूर करते हुए डी चौक जा पहुँचे। शेलिंग भी हो रही थी, आंसू गैस भी शेल भी बरसाए जा रहे थे, रबड़ की गोलियां भी, सब कुछ हमने देखा। बाकी विजुअल्स भी आप सोशल मीडिया पे देख रहे हैं। बट कट इट शॉर्ट, ये लोग वहां पहुंच गए जिस जगह के उन्होंने ऐलान किया था, दैट वाज डी चौक। अभी तक हुकूमत जो चाह रही थी वो नहीं हो पाया। सो आगे क्या होने जा रहा है? बुशरा बेगम कहाँ हैं? इमरान खान साहब से बैरिस्टर गौहर मिल रहे हैं। हुकूमत कैसे डील करना चाहती है और इस सारी सूरत हाल के ऊपर इंटरनेशनल मीडिया क्या कह रहा है? विद इन सर्कल्स क्या बात चल रही है? ये सारी बातें हबीब साहब से डिस्कस करते हैं। कुछ मेरे पास भी जानकारी है। सर, शहर का जायजा लिया डी चौक तक भी पे, आपके तासुरात क्या बने? क्या आपने क्या देखा है, क्या ऑब्जर्व किया? सबसे पहली बात तो ये है कि जामी काफ़ी मुश्किल समझा जा रहा था कि पाकिस्तान तहरीक इंसाफ के लोग यहाँ तक पहुँचेंगे, और ये बात भी हो रही थी कि उन्हें पहुँचने नहीं दिया जाएगा। हमारे वज़ीर दाखिला मोहसिन नकवी साहब बार बार रजिस पढ़ रहे थे हम्म और वो IG के हवाले करने की बात कर रहे थे, और मुख्तलिफ़ चीज़ें थी, रेंजर थी, सारी डिप्लॉयमेंट मौजूद थी। तो रुकावटें और जिस तरीके से कंटेनर खड़े किए गए थे रास्ते बंद करने के लिए, वो सब चीज़ें तो ऐसा लगा कि रेत की दीवार की तरह बह गई हैं। हम्म उसकी वजह ये है कि शायद लोगों की तादाद बहुत ज़्यादा थी। हम्म अगर लोग 2 4 5 हज़ार होते तो शायद ये कंटेनर्स अपना काम दिखाते, लेकिन हम्म लोगों की तादाद इतनी थी कि महज आपने भी देखा और मैंने भी देखा कि लोगों ने धक्का, यानी इतने लोग थे कि उन्होंने धक्के लगा के कंटेनर्स को दूसरी साइड पे कई कर जगहों लिया। पे जी, कई बिलखुसूस जगहों जो पे। डी चौक जाने वाले रास्ते थे वो जी, तो क्लियर कर दिए। जी, वो क्लियर कर अब दिए। आखिरी कंटेनर्स वही हैं जो डी चौक और पार्लियामान के बीच में हैं। आखिरी कंटेनर्स वो हैं जिन्हें अब तक उन्होंने हटाना नहीं चाहा। हटाना नहीं चाहा, यूं कह लें। जी, कंटेनर्स को हटाना अब ऐसे लगता है कि इनका कोई मसला नहीं है, इनके नज़दीक जितने लोग हैं। तो इस वजह से अब पाकिस्तान तहरीक इंसाफ ने अगर ये सोचा है कि डी चौक तक पहुंचना है, तो डी चौक पहुंचने का जो पहला मरहला है वो तो सर हो चुका है। हम्म और अगर नंबर्स की बात करें कि क्या नंबर इतना है जो वाकई पॉलिटिकली इम्पैक्ट कर सकता है, तो यस, वो नंबर भी उतना है। और यानी ये दूसरा, कहानी जो 20-25 की थी, जी, ये तो कहानी समझ नहीं आई। ये कहानी कुछ देखने के आगे की बाद, है। जी, देखने के बाद जी, ये कहानी कुछ आगे की है। और सेफली लाख कहा जा सकता है। देखिए, ये दावे हैं, हम्म और इस वक्त तक चूंकि मजमा किसी एक जगह इकट्ठा नहीं है हम्म जिस पे आप देख के कह सकें कि ये इतने लोग हो सकते हैं इम्कानी तौर पे। लोग जो है वो कुछ, इनकी हिकमत अमली ऐसे लगती है कि इन्होंने, यानी एक हरावल दस्ता है जो आगे आगे चल रहा है, कंटेनर्स को नौजवानों हम्म पर मुश्तमिल है, कंटेनर्स को धक्के देता है, रास्ता बनाता है, और पीछे पीछे काफिला जो है वो चलता आ रहा है। हम्म तो जाहिर है वो काफिला, उस काफिले में शामिल लोग, और फिर जब यहाँ पर जो मौजूदा सारे लोग हैं वो किसी एक जगह इकट्ठे होंगे, तो आपका अंदाज़ा, फिर आप अपना एक एजुकेटेड गेस दे सकते हैं। लेकिन जो कुछ भी कहा जाए, जो नंबर्स हैं वो बहुत ज़्यादा है, नंबर बहुत ज़्यादा है। 2014 भी आपने देखा था, हम भी यहीं थे। और ये 2024, 10 साल बाद फिर डी चौक है, वही सड़क है। क्या फ़र्क है 2014 ये के PTI की उस कॉल में और इसमें? 2014 की जो कॉल थी, उस वक्त एक बात कही जाती थी कि इस्टेब्लिशमेंट किसी न किसी दर्जे में पाकिस्तान तहरीक इंसाफ को सपोर्ट कर रही हम्म है, और वो अवामी कॉल तो थी, लेकिन उसमें जो असल रंग भर रखा था वो पाकिस्तान अवामी तहरीक, यानी डॉक्टर किबला ताहिरुल कादरी कादरी साहब। के, डॉक्टर ताहिरुल कादरी के मुतल्लिकीन ने भर रखा था। हम्म और वहाँ पर जो आपको हर वक्त रौनक लगी दिखती थी वो उन्हीं की थी। हम्म और PTI के जो अरकान थे या लोग थे वो आते थे और चले जाते थे। हम्म तो उस सूरत हाल में इमरान खान साहब की ज़ात वाहिद थी जो मरकज़ बनी हुई थी। वो जब होते थे तो लोग भी आते थे, अगरचे कम होते थे। उसका और इसका मुकाबला करना बिल्कुल ऐसे ही है कि जैसे आप एक दरख्त का किसी छोटे से पौधे से, छोटे हम्म से नौनिहाल से, बीज हम्म से निकलते हुए किसी कोम्बल से मुकाबला करें। तो इस वक्त तो ये बहुत बड़ा है मामला, यानी इनका दोनों का आपस में कंपैरिजन बनता ही नहीं हम्म नंबर के एतबार हम्म से। हम्म लेकिन दिलचस्प बात यह है कि उस वक्त भी मरकजी शख्सियत इमरान खान साहब थे हम्म और ख़ुद मौजूद थे। आज वो खुद मौजूद नहीं है, हम्म लेकिन हर शख्स उनको खुद में मौजूद समझ रहा है। ये रुकावटें, शहर जैम, पूरा पंजाब, पूरा पाकिस्तान उसकी जद में, कर्फ्यू का सा समा, क्या फ़ायदा हुआ इस सब का? जब लोग डी चौक पहुंच गए, फ़ायदा क्या हुआ? ये एक्सरसाइज क्यों की गई जबकि
जावेद इनवेन थी। जावेद साहब, देखिए, एक तो ये है कि जितने लोग पहुंचे हैं ना डी चौक पे, आपने भी देखा और मैंने भी देखा, ये सब पाकिस्तानी हैं। ये किसी दूसरे मुल्क में नहीं आए, ये अपने मुल्क के दारुल हुकूमत में आए हैं। तो लिहाजा इनको रोकना बेवकूफ़ी है, ना कि इनका आना गलती है। इनको रोकने की कोशिश करना ये गलती है जो ज़ाहिर है। और जब आप कुछ काम गलत करते हैं तो उस गलती का अपना उस गलती के अपने ना सिर्फ असबाब किसी हद तक होते हैं, बल्कि उसके अपने नताइज भी होते हैं। तो गलती के नताइज ये निकले कि हुकूमत ने इतना कुछ किया और करने के बाद भी नाकाम रही। तो अगर गवर्नमेंट ये काम ना करती, लोग फिर भी पहुंच जाते, तो गवर्नमेंट की जमहूरी होने में और गवर्नमेंट के जमहूरियत पसंद होने में कुछ कलाम कम हो जाता। तो इसलिए हुकूमत की गलती उनको रोकना है, उनका आना गलती नहीं है। अब ऑफिशियली अली अमीन गंडापुर साहब ने तो ये ऐलान कर दिया कि हम डी चौक पहुंच गए और डी चौक पर हम धरना देंगे। जी, इसका मतलब है कि पहला मकसद डी चौक पहुंचना हासिल हो गया, दूसरा जो उन्होंने कहा था धरना देंगे उसके लिए भी तैयारी होगी। लेकिन धरना मैं तो समझे शुरू हो गया। मैं ऑन दी पैरेलल ये भी सुन रहा हूँ कि कई जिम्मेदारान जो हैं वो बड़े बरहम हुए सूरत हाल के ऊपर कि हुकूमत या पुलिस या दीगर लोग क्यों नाकाम हुए इन्हें रोकने के लिए, और कुछ स्पेशल किस्म की अरेंजमेंट्स भी की जा रही हैं। अब ये सब नहीं, अब थोड़ा कुछ नहीं इन हो वेन नहीं सकता। होगा? नहीं, अब मामला हाथ से निकल चुके हैं। देखिए, ये सारी चीज़ें जो कुछ थी, ये उस वक्त हो सकती थी जब पेशावर में थे। मसला ये है कि हमारे यहाँ जो पाकिस्तान में जो पॉलिटिक्स है ना, वो जमहूरी अंदाज में तो होती नहीं है। मोस्टली लोग जो है ना खुद को पावर में महसूस करते हैं और ये कहते हैं कि उनकी पावर जो है, उनकी जो ताकत है, वो लामुतनाही है और गैर मुय्यना मुद्दत के लिए है। और जब आप माइंडसेट के साथ आप गुफ्तगू भी करना चाहते हैं, तो आप दरअसल लोगों को स्नब कर रहे होते हैं। देखिए, अब तक जितनी भी गुफ्तगू हुई वो सारी की सारी ये हुई कि अच्छा, धरना यहाँ नहीं होगा, वहाँ होगा, कॉल ऑफ कर लें, तारीख कोई और कर लें। ये सारी चीज़ें जब आप करते हैं तो इसका मतलब क्या है? इसका मतलब ये है कि आप उन मुतालबात पे जो पीटीआई की तरफ से सामने रखे गए थे, उन पे तो बात ही नहीं कर रहे। अब जामी साहब, आप जरा तसव्वुर कीजिए कि जब ये धरना पेशावर से भी उसका ऐलान हुआ था 24 तारीख से जी पहले। जी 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 24 तारीख से पहले अगर आप लाहौर में मौजूद यास्मीन राशिद साहिबा को, महमूदुर रशीद को, उमर सरफराज चीमा को, शाह महमूद कुरैशी को, एजाज चौधरी को अगर आप छोड़ देते, तो क्या मुज़ाकरात आगे बढ़ सकते थे ना? नहीं, पेशरफ होती, पेशरफ्त होती ना। ये अच्छा, बहुत बड़ी एतमाद साजी जी, है। एतमाद साजी होती। और लोग जो इस वक्त मौजूद हैं, लोग, हम्म, उनको भी एतमाद होता कि हाँ, हमारी बात सुनी गई है, हमारी बात मानी जा रही है। अब जो है मामलात आगे की तरफ चल पड़ सकते हैं। लेकिन जब आप ये कहते हैं कि नहीं जी, फलां तो मरकजी मुलजिम है, फलां मरकजी मुलजिम है, इसको तो नहीं हम छोड़ सकते, इसको तो यूँ नहीं हो सकता, इसको तो वो नहीं हो सकता, तो फिर उसका मतलब, और फिर लोग चल पड़े। लोगों ने कहा कि अच्छा, दलील अगर आपकी दलील ताकत है, तो हम भी ताकत, यानी हम भी तो ताकत है ना अवाम। अच्छा, तो वो हम, नजर नजर भी जी, आई। नहीं, इतने लोग हैं, हम आके नहीं, ताकत रास्तों नजर आई में, है। जी। अच्छा, इन्होंने आंसू गैस को रोकने के लिए कुछ लोगों के पास मास्क भी थे, और अक्सर हमने वहाँ लोग देखे जिन्होंने वो गोलियां और शेल सुवीनियर के तौर पर जैकेटों में डाले हुए थे यानी वर्कर्स ने। और यही नहीं बल्कि मैंने तो कुछ वहाँ नौजवान देखे, गुलेले हाँ, गुलेले उन्होंने बाकायदा हर बंदे ने अपने हाथ। जामी साहब, ये जो शेल वाली बात है, ये तो आपने शैतानी गलबत वो की, कैसे सर? शरारत की वो है। कैसे सर? उसकी वजह यह है कि मेरी भी आदत यह है कि जब मैं किसी ऐसी जगह पे जाता हाँ, हूँ, तो मैं भी उन चीज़ों को कलेक्ट करता हूँ। लेकिन आपने अब कारकुन लगा दिया, तो अब क्या आपको कोई बंदा कहे? नहीं, भाई, कारकुन वहाँ जो मौजूद हैं। मैं आप एक तो जर्नलिस्ट आप हूँ। एक जर्नलिस्ट कारकुन नहीं है? नहीं, मैं एक कारकुन सहाफ़ी हाँ, हूँ। वो बस ठीक है ना, तो कोई बात नहीं। हमारे पास भी हम तालिब इल्मी का थी हाँ, हमारी, जब हाँ, ये वकला तहरीक, तो उसके भी कुछ शेल हमने भी रखे हुए जी। थे, फिर तो आप 2014 के, फिर जी, आगे। तो अब आप जो है ना इस तरह की शरारतें करेंगे, तो फिर तो बात नहीं आगे बढ़ेगी। अच्छा हबीब साहब, ये एक बारीक सिलसिला ये हुआ कि कल रात गए मीडिया स्क्रीनों पर खबर आई कि बुशरा बेगम को क़यादत कायल कर रही है कि खान साहब इन चीज़ों पर राज़ी हो गए हैं कि एक जगह दे दी जाए सिंजानी या तरनौल के करीब या पेशावर मोड़ के करीब, और वहाँ वो बैठ जाएं और ये बेलारूस का वफ़द चला जाए तो फिर बात होगी। एंड ये इंप्रेशन था कि बुशरा बेगम नहीं मान रही, और और उनको एक वीडियो पैगाम दिया जाने। अब आपने रात में मेरे साथ टिकर देखे थे, जी, कहाँ गया वो वीडियो पैगाम? इसका मतलब वो स्मोक स्क्रीन था। जी, बिल्कुल। देखिए, इस तरह के मौके पे इस वक़्त चूँकि हुकूमत के पास एक तो सकत नहीं है, हम्म, एक हुकूमत की
طاقت نہیں ہے کہ وہ مظاہرین یا پی ٹی آئی کے ساتھ مذاکرات کر سکے اور جو وعدہ کرے وہ پورا کر سکے. اس کے پاس اتنی سی طاقت ہے کہ بس یہ کہہ سکتی تھی کہ جناب آپ سنگجانی میں بیٹھ جائیں، آپ منڈی میں بیٹھ جائیں، آپ فلاں جگہ بیٹھ جائیں. اس سے زیادہ ان کے پاس طاقت نہیں ہے. اور اس کا تو ایک ثبوت اور دوں، جی جو انتہائی حکومت کے چاہنے والے صحافی دانشور تجزیہ نگار ہیں، جب ان کی ٹویٹر ٹائم لائن پر جو آپ مجھے دیکھ رہے ہیں، جب ان کی ٹویٹر ٹائم لائن پر بھی آپ یہ ماتم دیکھ لیں تو اس کا مطلب ہے کہ گیم از اوور، ان کے ہاتھ سے چیزیں نکل چکی ہیں. کیونکہ اعتراف کیا جا رہا ہے کہ حکومت روکنے میں ناکام ہوئی، اعتراف کیا جا رہا ہے کہ مظاہرین جہاں جانا چاہتے تھے وہاں پہنچ گئے ہیں، اعتراف کیا جا رہا ہے کہ اسٹاک مارکیٹ کریش کر گئی ہے، اعتراف کیا جا رہا ہے کہ کہاں ہیں وزیر اعظم شہباز شریف جن سے چند سو میٹر کی دوری پر شرکاء بیٹھے ہوئے ہیں، آئیں قوم کے سامنے خطاب کریں، اعتراف کریں. بعض لوگ یہ کہتے ہیں، بعض لوگ دراصل یہ بات اس لیے کر رہے ہیں کہ شاید حکومت کو ابھارنا مطلوب ہے، اچھا، حکومت پرووک کرنا ہے. دیکھیے، ایک تو یہ ہے کہ نمبر ون، یہ جو احتجاج ہو رہا ہے یہ قانون کی بالادستی کے لیے ہو رہا ہے. آپ یہ بتائیے کہ یہاں پر جو لوگ آئے ہیں وہ اگر اڈیالہ جیل جاتے وہ غیر قانونی بات تھی یا یہ یہاں غیر قانونی بات؟ میرے خیال ہے وہ غیر قانونی، وہ بات مناسب نہیں تھی. مناسب نہیں تھی، یہ ٹھیک ہے نا؟ بات زیادہ مناسب. اچھا یہ جو ڈی چوک ہے اس کے سامنے تو پارلیمنٹ ہے، ہاں بالکل، وہ کس کا نمائندہ ایوان ہے؟ عوام کی. عوام کا نمائندہ ایوان ہے. اس کے اندر ہی سینٹ موجود ہے، اس کے سامنے صدر کا دفتر ہے، صدر کا آفس، سپریم کورٹ ہے. یہ سب کیا ادارے آسمان سے وجود میں آئے یا ہمارے ووٹ کی بھی کوئی حیثیت ہے، عام آدمی کے ووٹ کی عوام کی حیثیت بھی ہے؟ طاقت سے. ٹھیک ہے نا؟ تو لہٰذا عوام کا پارلیمنٹ ہاؤس کے سامنے آنا کس بات کی، اور سپریم کورٹ کے سامنے آنا کس بات کی دلیل ہے؟ کہ قانون کا تقاضا کیا جا رہا ہے، کوئی غیر قانونی مطالبہ تو ہے ہی نہیں. یہ جتنی بھی رکاوٹیں، پابندیاں تھیں، اس کا کاؤنٹر پروڈکٹیو اس لیے ہوئی ناظرین کہ انٹرنیشنل میڈیا نے اس دھرنے کو بڑی خصوصی کوریج دی ہے ایز کمپیئر ٹو پاکستانی میڈیا. بی بی سی نے لائیو پیج شروع کر دیا ہے، آپ فاکس دیکھ لیں، سی این این دیکھ لیں، الجزیرہ دیکھ لیں، بلوم برگ دیکھ لیں. بلکہ بلوم برگ نے اس احتجاج کے اوپر ایک ٹویٹ ڈالا. اس ٹویٹ کے اوپر رچرڈ سم تھنگ جو ٹرمپ کے سابق نیشنل سیکیورٹی ایڈوائزر تھے اور اب وہ ٹرمپ کے لیے وہ شخص ہیں جنہوں نے یوکرین کے ایشو کو دیکھنا ہے، یعنی ان کی اتنی اسٹریٹجک اہمیت ہے. تو انہوں نے اس ٹویٹ کے اوپر لکھا ہوا ہے ریلیز عمران خان. اور اس کو دیکھتے ہوئے کئی ہمارے دانشوروں نے یہ کہا کہ اس کا مطلب ہے کہ پی ٹی آئی اور عمران خان صاحب صورتحال بھانپ چکے تھے، انہیں اندازہ تھا، اس لیے 24 کی کال دی گئی ہے. تو اب جب بین الاقوامی طور پر آوازیں آئیں گی تو دارالحکومت کو آپ زور زبردستی کتنا عرصہ بند کر کے چلا سکتے ہیں؟ دارالحکومت تو شاید چل بھی جائے لیکن ملک نہیں چلتا. آپ نے جس طریقے سے پورا ملک بند کیا ہوا ہے، ابھی تو شہروں کے اندر جو بیسک پروویژن ہے ان کی کمی شروع ہو گئی ہے. اسلام آباد میں کہا جا رہا ہے کہ پیٹرول کم ہونا نہیں، شروع ہو پیٹرول گیا. پمپ بند بھی ہیں جی، کئی پیٹرول پمپ اور بند اے ہو ٹی گئے. ایم مشینیں نہیں چل جی، رہی تو اور جب انٹرنیٹ نہیں چل رہا ظاہر ہے باہر. کیش آنا ہے، سارا کچھ ہوتا ہے، تو جب یہ ساری صورتحال ہوگی تو اس میں تو پرابلم بڑھتے چلے جائیں گے. دیکھیے دنیا میں جامی صاحب یہ بات ہمارے لوگ نہیں سمجھتے، دنیا میں الیکشن کی دھاندلی کی ایکسیپٹیبلٹی نہیں رہی. اب نہیں رہی. یہ جو لیوکوشنکا آئے ہوئے تھے، الیگزینڈر لیوکوشنکا جو بیلاروس کے بیلاروس کے صدر، جو اس وقت بھی پاکستان میں موجود ہیں، ان کو یو کے، یو ایس اے اور یورپی یونین نہیں مانتی. وہ کہتے ہیں بیلاروس کو ہم مانتے ہیں، تسلیم کرتے ہیں، لیکن آپ کی قیادت کو قبول نہیں کرتے. امریکہ نے کئی پابندیاں لگائی جی، ہیں. کئی طرح کی پابندیاں لگائی ہوئی ہیں. دنیا میں اب یہ کہانی ختم ہو گئی ہے کہ آپ یہ کہیں کہ جناب الیکشن کی دھاندلی ہمارا اندرونی معاملہ. بھائی اب دنیا کا اول تو کوئی معاملہ اندرونی معاملہ نہیں رہا. مائنس عمران کے بغیر یہ کراؤڈ جتنا چارج دیکھا ہے یہ چلا جائے گا اسلام آباد چھوڑ کے؟ مجھے اب مشکل لگ رہی ہے چیزیں. اب جو آئندہ آنے والے دن ہیں وہ مجھے مشکل لگ رہے ہیں. اس کی وجہ یہ ہے کہ اب حکومت کو کوئی ایسی یقین دہانی کرانی پڑے گی کہ جس پر علی امین گنڈا پور، بیرسٹر گوہر خان اور سلمان اکرم راجہ، یہ لوگ نہیں، اب خود عام آدمی، وہ جو اپنا بیک پیک اس نے کندھے پر باندھ رکھا ہے اور وہ آیا ہے دھرنا انڈیفینٹ مدت کے لیے دینے کے لیے، جب تک اب اس کو یقین نہیں ہوگا وہ اب ادروائز معاملہ مشکل ہو جائے گا. تو اس کو اب حکومت کو جو بھی مذاکرات ہوں گے وہ نظر آنے والے بیرسٹر سیف کی اقدامات. آنیاں جانیاں بے سود ہیں. دیکھیے بیرسٹر سیف صاحب کی آنیاں جانیاں، دیکھیے اب چونکہ اس معاملے میں پوری انفارمیشن کسی کے پاس نہیں ہے، چونکہ کارڈز بہت کلوز رکھ کے کھیلے جا رہے ہیں نا،
تو اگر تو بیرسٹر سیف صاحب، اگر یہ کہا جا رہا ہے کہ بیرسٹر سیف صاحب کوئی شرطیں بنوانے گئے ہیں، تو یہ بھی تو ہو سکتا ہے بیرسٹر سیف صاحب یہ بھی کہہ رہے ہوں کہ سر اگر آپ باہر آئیں گے تو یہ بات نہ کریے گا پلیز. اچھا دونوں چلیے، صورتیں ہو سکتی ہے نا. علی جان صاحب تشریف لے آئے، اس کا مطلب ہے ہماری گفتگو کا اختتام ہوا چاہتا ہے. میں جانے سے پہلے آپ سے عرض کروں، حکومتی ذمہ داران کے ہاں یہ ادراک پایا جاتا ہے کہ حکومتی مشینری یا ذمہ داران جو ہیں وہ اس دھرنے میں آئے شرکاء کا نمبر انٹیسپیٹ کرنے میں غلط ثابت ہوئے، جو ان کی رپورٹس تھیں وہ غلط ثابت ہوئیں، اور جو پی ٹی آئی کے لوگوں کی ٹیکنیک تھی ٹولی کی صورت میں مختلف جگہوں پہ انگیج کرنا فورسز کو پھر آگے بڑھنا، اس کو بھی انٹیسپیٹ نہیں کر پائے. آج دن تک میں یہ کہہ سکتا ہوں سیفلی کہ حکومتی تمام اقدامات پی ٹی آئی ورکرز اور پی ٹی آئی کے دھرنے کے شرکاء کے سامنے ناکام ہوئے ہیں. اور یہی وجہ ہے کہ انتہائی اعلیٰ شخصیات کے حوالے سے خبر ملی کہ وہ انتہائی برہمی کا اظہار کر رہی ہیں ان انتظامات کے اوپر اور ان ذمہ داران کے اوپر جن کے ذمہ یہ ڈیوٹی تھی. کاش یہ نوبت نہ آتی، لیکن اب مجھے یہ لگ رہا ہے کراؤڈ سے ملنے کے بعد، لوگوں سے بات کرنے کے بعد، حبیب صاحب کو تجزیہ آپ نے دیکھا کہ مائنس عمران کے بغیر یہاں سے ان کا اٹھنا مشکل ہے. انٹرنیشنل پریشر بھی اب اس سے زیادہ بڑھے گا. اللہ حافظ.